नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो बड़े दिन बाद मिले हन ब्लॉग में, ठीक है। तो आज का ब्लॉग वीडियो है कि आज हमन सोचे हन थोड़ा दो चार झन सकला हन दुकान में, खाली पीली बैठे हन, त सोचत हन कि अंताक्षरी खेलबो ऐसे करके, ना जी? हाँ, तो तोर का नाम है, तेला बता। मोर नाम कमल हसन है, मैं कक्षा 10वीं में पढ़त हूँ। हाँ। और परम जन्मदिन मोर जन्म होइसे। हाँ। भगवान जाने। भगवान। तो संगवारी हो, ये हरे मोर, का बोलथे, कंडक्टर, ये हरे हेल्पर कंडक्टर, ये हरे, है ना, मोर साथ में मोर काम करथे बेचारा, हेल्प करथे मोर, और काम भी सीखो हो एला, बहुत सीख गया, बढ़िया, अच्छा हो गया, एकरो हाथ अब फ्रेश हो गया। तो आज खेलबो अंताक्षरी, कैसे जी? ए, अपन पास हमर भैया बैठे, हंसमुख भैया। जन्म ही नहीं हुआ जी। क्या बोला तूने? अच्छा, मोर नाम है दिलेश्वर। हाँ। पहला ब्लॉग में भाई के संग मिल चुके हो मैं जी। हाँ, ठीक है, तो आज अंताक्षरी खेलबो। आज अंताक्षरी ते बताई। तो ये बैठे अपन पास बड़े दांत के प्राणी। विवेक बड़े दांत के प्राणी हरे है। ठीक है संगवारी हो। इति आना जी, इति आना जी, बतात हूँ तोर बारे में। ठीक है संगवारी मन ला। तो संगवारी हो, ये हरे विवेक और ये हरे बड़े दांत के प्राणी। और मैं लाए रहूँ घर से अब्बड़ अकन होरा, ये दे देख सकते हो। ये सब्बो होरा ला ही खाए। ठीक है, यही खाए सब्बो होरा ला। शैतान सिंह राठौर। तो चलो फिर संगवारी हो, हमर अंताक्षरी चालू करथन। ठीक है जी, ये तरफ आप तो संगवारी हो, शुरू करथन अंताक्षरी। ठीक है, हमर मन के तो का कहिथे जी शुरू में? मजाक थोड़ी है। शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु के नाम, है ना? और समय बिताए के खातिर करना है कुछ काम। इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो? एमन होरा खावत हे, है ना? तो संगवारी हो, म से शुरू करथन। त हमर विवेक भाई गाही, ठीक? माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कैसे करौं मैं माता तोर बखान वो, कैसे करौं मैं माता तोर बखान वो। वो, जय जोहार संगवारी हो। व से। हाँ, त व से गाना है, त विवेक भाई गाही अब। व से विवेक, ठीक है? चल, चल विवेक, गाना चालू कर। चलो। व से। ए। वाह रे, मोरे, मोरे, घूम फिर के आबे मोरे करा, तोरे करा मैं आहूँ रे, तोरे करा मैं आहूँ। अउ का कहिथे, नहीं जानो। ठीक है। त अब हमर हंसमुख भाई सुनाही गाना, ठीक है? त जो अपन मन से सुनाही, चल ठीक है, कोई भी गाना हो सके, अपन मन से सुनाही हंसमुख भाई है, ठीक है? चल हंसमुख, गाना सुना, चलो। कइसे भूलबे मोला, मया करथंव मैं तोला, कइसे रोवत तैं मोला छोड़ देबे। मैं ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। कइसे रानी मोला छोड़ देबे। मैं भैया दीवाना तोर प्यार के मारा रे, पीरित जगा के रे, कइसे रानी मोला छोड़ देबे। हमर हंसमुख भैया बहुत बेवफा आदमी है। ये। इसीलिए बेवफा गाना गाते हो। अरे यार, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। फुल बेइज्जती कर दे हो मेरा तो। अरे नहीं होए भाई, नहीं होए। त संगवारी हो, य से अब कौन गाही जी य से? राजेंद्र भैया। तब मैं गाहूँ, ठीक है, य से। तो चलो सुनू ना, सब लोग तैयार हो ना मोर गाना सुने बर? हाँ। तो यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया। तेरा मेरा अफसाना। ना। ना से। त ना से अब फेर कौन गाही? विवेक से शुरुआत। नहीं, हसन, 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 फिर से गाही हसन, हाँ, ठीक है संगवारी। तेरी मोरनी को मोर ले गया, अब होरा जो बचा था उसको काला चोर खा गया। चल, गाना ल पूरा सुना। संगवारी हो, मैं हा एक ऐसे हो रहा है। एक ऐसे। ए खावत हे संगवारी हो, देख सकत हो। एमन दोनों मिल के खाए हे होरा ला, मोर बांटक ला घलो खाए हे एमन, ठीक हे। हाँ। नानी तेरी मोरनी को मोर ले गया, बाकी जो बचा था काले चोर ले गए। खाके पी के मोटे होके चोर बैठे रेल में, चोरों वाला डब्बा कट के पहुंचा सीधा जेल में। नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए। यस हे संगवारी हो, यस हे अब यस हे फिर आगे संगवारी हो, यस हे गाना समझ नहीं आए, ना वस हे समझ नहीं आए बेचारा विवेक ला। ठीक हे, त विवेक फेर सुनाही यस हे। ठीक हे, तो यस हे, अब मैं एमेर आके बैठ गया। ठीक हे संगवारी हो, त सबो झन मेकअप वेकअप करके चुपचाप बैठे हन, मस्त तेलहा तेलहा दिखत रहिस सकल ह, तेन अब नहीं दिखे, है नहीं गा? त अब ये हमर विवेक भाई सुनाही आप मन ला गाना। यस हे। यस हे। आओ, चलो तो फिर चालू कर दिया। हाँ, चल ना। कालीन मोरे माया हो, कंकालीन मोरे माया, काली हो, कंकालीन मोरे माया हो, हट। कंकालीन मोरे माया, काली मोरे माया हो, चंडालीन मोरे माया, जब दादा तोला बकरा चढ़ाए हो, कंकालीन मोरे। Wow, very amazing! तो अब चल संगवारी हो, एमन हा शब्द से गाय ला नहीं आए गा, एमन ला बेचारा मन एकदम सोच में पड़ जाथे, है नी? त अपन अपन मन से गाना सुनात हे। त अपन अपन मन से अब कौन सुनाही? चलो, आदा पादा किसने पादा, रामे जी के घोड़े में, टुई टाय फूस फास पादा। ये बात। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। अउ संगवारी हो, जेन जेन चैनल में नया हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर दू और लाइक कर दू, सब जगह शेयर कर दू। अउ लाल कलर के बटन होही ना सब्सक्राइब करके, तेला दबाहू ना, ओकर बाद ना का आथे जी, बेल आइकॉन। त बेल आइकॉन ला दबा दू, ऑल में सेट कर दू, ताकि मोर नवा नवा वीडियो आप मन तक के पहुंचत रहे संगवारी हो। हमर गाना कैसे लगिस, कमेंट में जरूर कमेंट में जरूर बताओ, ठीक है? धन्यवाद। जय जोहार। जय छत्तीसगढ़।